सूर्याष्टकं शाम्ब उवाच आदिदेवा नमस्तुभ्यं प्रसीदा मम भास्करा दिवाकरा नमस्तुभ्यं प्रभाकरा नमोऽस्तु ते सप्तश्वरतमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकापितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं त्रैगुण्यां च महाशूरं ब्रह्मविष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं बृहितं तेजसं पुञ्जं वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं बन्दूकपुष्पसङ्काशं हरकुण्डलभूषितम् एकचक्राधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं विश्वेशं विश्वकर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। फलश्रुति सूर्याष्टकं पठन्नित्यं ग्रहपीडप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रां दरिद्रो धनावान् भवेत् आमिषं मधुपानं च यः करोति रवेर्दिने सप्तजन्म भवेद्रोगी जन्मकर्म दरिद्रता स्त्रीतैलमधुमांसानि ये त्यजन्ति रवेर्दिने न व्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं स गच्छति। इति श्रीशिवप्रोक्तं श्रीसूर्याष्टकं सम्पूर्णम्।